के बात सै बेबे, एक घंटा हो गया तेरे तै चाय की कही थी, चाय ना बणी अभी तक, हैं? क्यों तक करण की लाग रही है तू? भाभी, वो सिलेंडर सिमट गया। फिर बता भी सके सै, मुंह फूक देवै म्हारा। मैंने रुक्का मारा था, आप तो सुणे ही कोनी। झूठ भी बोलण लाग गई तू, हैं? या ए कसर रह रही थी के? झूठ कोनी बोलदी भाभी, देख ले चाहे, सिलेंडर सिमट रहा है सच्ची में। इसने आधा महीना होया ना है भरवाए ने। एक बात बता, तू पीछे तै किमे बणा बणा के तो ना खावे है? मैं के खाऊंगी भाभी? तो फिर इतनी जल्दी किस तरह निमट गया? मन्ने के बेरा, वो उस दिन वो लेके गए थे उनका अपना पड़ोसियां के, जब यो आधा लगाया था। मैं न्यू कह रही हूँ, ज्यादा दिमाग ना चलाया कर, ठीक सै? रसोई का काम तो करे है तू, तन्ने ना बेरा होगा तो किसने बेरा होगा? तो जब ही तो कहण लाग रही हूँ, उनके किरण होर के लेके गए थे, उनका वो जागरण करवाया था तब, और माँ ने दिया था। माँ ने दिया था? किस तै बूझ के दिया था? हैं? किस तै बूझ के दिया था? दिया तो तन्ने ही होगा। मन्ने कोनी दिया, माँ ने कही थी उन तै ले जाइए और यू फिर आधा आड़े लगा के। अच्छा, माँ का झूठा नाम ले सै, हैं? तू क्या सोचे, माँ का नाम ले दे के तो बच जावेगी? माँ तै ही पूछ लिए भाभी, सच्ची कहूँ मैं। अरे एक बात बता, यो तो मेरा सूट सै, किस तरह पहर लिया तन्ने? भाभी, यो तन्ने तकिए में घाल राख्या था और फिर मैंने काढ़ के और प्रेस करके पहर लिया। अच्छा, तो इब तू ये ताका झाकी भी करण लाग गई, मैं किस में के करूँ सूं, हैं? तकिए में तो मैंने और भी कुछ घाल रखा होगा, सारी चीजां की जांच करेगी इब तू? ना भाभी, वो पाट रहा था और मैं सिलण खातर लेके गई ना, उसने जब देख्या मैंने यो। मेरी बात सुन ले, आज तो तन्ने मेरे कपड़े पहर लिए हैं, आइंदा या गलती ना कर दिए, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा, समझ जाइए इस बात ने। ठीक है। और बना ले किमे। बनाऊं चा। चा बनाऊं हूँ। और खखारे करी जाइए, न्यू ना देखे घर में के चाल रहा सै। कखो, बेरा ना के फंस रहा इसा। के बात होगी? बात के होगी? क्यां तै बिठा दिया मुंडी मार के मेरे सिर के ऊपर है, मेरे बालकां के ऊपर है। गाड दे क्यों ना इसने, अरे बुढ़ी बणावैगा। मन्ने क्यां तै कहण लाग रही है, फिर के बात होगी? टाइम आ लेण दे, ब्याही जागी। एक घड़ी मैं आड़े का बैठा माड़ा शांति में, तन्ने मैं आड़े भी बैठा कोन्या सुहाया। ये भी टाइम कोनी आया सै। कद आओगा वो टाइम है? मेरे मरे पीछे के, मन्ने मार लेगी जिद। अपनी माँ ने तो खागी, अर इब नंबर सै मेरा। कौन अपनी माँ ने खाया करे? कौन अपनी माँ ने मार के राजी है? हैं? तन्ने अपनी माँ कितनी अच्छी लगे? मनुष्य, मनुष्य। डट जा, न्यू नहीं कहा करते। घणा ना बोले, ज्ञान ना दे मन्ने। आगे आड़े चौधरी पकड़ ने, इसा सै कोनी। ना मैं कड़े तै ज्ञान दूंगा, मन्ने देण ने तू बतेरी रही ज्ञान। मैंने को एक तो है नी, फालतू बोलने की जरूरत कोनी है ना, पाड़ दूंगी डाढी ना मैं, ठीक सै, और पाड़ के हाथ में दे दूंगी। मैं नहीं दे दूंगा अब मैं कान पाड़ के तेरे, बकवास करने लग रही। कोई ना देखता सै, और तेरा आड़ा चून सा गूंद दूंगी मैं। तन्ने इतनी बोलण की औकात नहीं सै। एक तो तेरी औलाद ने पालण लाग रही हूँ, अर एक घणा बोलण लाग रहा है, कूणी बिठा दी ना तो जबड़ में चल जाएगा। तो हाँ। मारया करे अपने घर आले का, मैं तेरा लोग फेर मारे थी, मैं मखा मारेगी मुंह पे। मैं तेरा घर आला सूं, मर्द माणस सूं। अरे मर्द माणस, तन्ने कौन मर्द माणस समझे सै? तू तो लुगाई बन जा, किसे का घर बसा दे रे। ठीक सै, चूड़ी पहर ले किसे का नाम की, अकेले मैं उतार के ले, ले, जा। ले, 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 अच्छा, ए, ले, पहर ले। मैं मर्द कोन्या? कोनी तू मर्द है। फिर या छोरी, यो छोरा गैल ल्याई थी। ये के बेरा क्यूकर होगे भनभोळ है, गैल ल्याई थी। शर्मा ले। सारी बात हो ली है, एक बात और सुन ले, इस छोरी का रिश्ता कर दे और इस घर तै काढ दे इसने। और आज तै इसका कॉलेज जाना बंद, कोई जरूरत नहीं इस पर खर्चा लगाने की। किसी बात करने लाग रही है? सही बात करूं मैं। तो मन्ने क्यां तै पीटन हो रही है, तू मंदी तै बोल ले मेरे कान में। मैं तन्ने पीटूंगी, और तो किसे का जोर कोन चले है। हाँ, मैं थ्या रहा हूँ तेरे। हाँ, तेरा बजाऊंगी तबला। सत्यानाशी माणस, मेरा न कड़क करम धरया था। एक तो दूध भरे और ऊपर तै औलाद मेरे फूट के। तो पहले क्या था, थी बात पहले कोन्या सोची के? कोनी बताई थमने, लको राखी। अर छोरी जो है ना, उसके मामे ले जाएंगे, क्यां ने लेके जाते? आड़े छोड़ दिया मेरी छाती के ऊपर छाला। फिर तेरे आगे का खा क्या? खा है। अच्छा, या और जड़ नहीं हुई है के? मेरा खून पी पी के हुई है। बेरा है ना। हाँ, और बता दी है, छोरा देख के ना अर ब्याह दिए इसने। सारी बार मेरे चैप्टर ना हुए। अर ले, पकड़ तेरे बांगड़े, मन्ने कोन चाहिए। खबरदार सै, मेरी मर्दानगी के ऊपर हाथ ठाया है तो, तन्ने सवाल ठाया है तो। मर्द हूँ मैं, तेरे ते डरूं तो के होया? हाँ, कड़ा तो ऐसे सुथरा है, के कहोगा? परा ने मर ले ना, सारा बेड पर न्योड़ रही सै। तेरे ते न्यू कही थी ना, गोबर थाप आइए, सूती आड़ा महारानी बनी। और किसने कह रखे ये बुगचे पहरण की तेरे ते? माँ, ताऊ। माँ ना कह तेरी गंदी जबान तै, अपणी माँ नै तो खागी, ये मन्नै भी खाओगी के? माँ, किसी बात करण लाग रही है तू? अर मैं कुकर खागी मेरी माँ नै? मन्नै भी इतना ही दुख है मेरी माँ का, अर तन्नै क्यों खाऊंगी मैं? के बोलण लाग रही है? अक तू कोनी खाया, तन्नै कोनी खाई, तेरे होण में गई सै वा। अब मनहूस, कोई छोरा आ जाए ना पहली, तो अब बच जाए। मन्नै कोनी खाई बोल्या, बात न्यारी है म्हारा समण मन पक्का की। माँ। के माँ? बोलेगी? ये पकड़ के चुटले न्यू घमोड़ दे ना, किसी म्यास है। मैं न्यू कहूं सूं जमा छाती फूक राखी सै। अर कितने एक दिन और फूकेगी? हाँ। अपणा बाप नै कह के करवा ले ना पारसा। सारी गलती तेरी सै। जब ये छोटी सी थी ना, ये दबाव जब भी दे लेती ना इस पे, तो आज ये दिन ना देखना पड़ता। बेटी, सारे काम मेरे करे उड़े सै। मन्नै कही थी, माटी तो दाब्या ना, मेरे पे कोनी। और जो यो काम मन्नै करणा होता ना, बणा के इसकी सामने कदे की दबाया तो नहीं। आप दे दे इसकी घेटी में गूंठा, इब के देर होगी? कढ़वा दे गांव आळे पे झंडे। के कहेंगे लोग? अरे कच्चा भी कोनी जांगण में दाब दी तो इसने। माँ, देख, मेरे तो बर्दाश्त ना होती है, ठीक सै, तू देख ले इस घर में, पर मैं जब तक देखूं ना, मन्नै आवे गुस्सा। बेटी तो सतीर की ढाल, चली जा किते काला मुंह करवा के न, कह देंगे, चली गई, ब्याह दिया हमने, भाज जा, ओ मनहूस। माँ, हाँ। किसी बात करण लाग रही, कित जाऊंगी मैं? कुएं में पड़ जा, झेरे में लिकड़ जा, ऊपर भाठे गेर दूंगी तेरा है। कड़े जाऊंगी मैं? कित ना मरे माया। तलाथी करी बैठी अड़े, तेरी आरती तार द्यां के अड़े, न्यू बैठी है बस टेटनी। के बात है? टन को लटक दे ये पैर। अर किसने कही है ये सूट पहरने की? वो माँ। सूट तेरे ले रखे हैं दो छापे के, वो क्यों ना पहन रही? सूट की तो मैंने कह दी, आइंदा हाथ भी ना लगाओगी, पर नू बता, ये बेड पर आराम करण लाग रही, तेरी जगह घेर में सै, भीतर रहा करे। ओहो, मन्ने बेरा ही कोन था इस बात का तो। माँ, ताणा मार क्या? के कहती? के कहती? ये बोली, इस बेड पे जाने की कोई जरूरत कोनी, धरती में जगह है तेरी, इस धरती में रहा कर, बोरी बिछा के कुत्ते की जगह न्यू, समझ गई? ठीक है। और माँ। जै मेरी बहू का आगे और मेरे बेटा का आगे आगी, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। खा जाऊंगी तन्ने काची ने, जाणा है ना मन्ने, सौतेली। आंटी भी कई दिन में आई हैं। भर लिया पानी? हाँ, पानी तो भर लिया। कित तै जा आया है? घेर में तै आया हूँ, उन डांगरां नुहा आया। अच्छा। और न्यार नूर करके सारा काम फारिग कर आया था। मैं न्यू कहूं थी, मेरे भाई का फोन आया था। क्या कहता? वो न्यू कह था, आए तेरी भाभी घरां जाऊंगी और तू आ जा दो चार दिन। तो ये नाट जा रे। नाट कुकर जाऊं, मेरी भाभी का भाई का ब्याह सै। तो आड़े भी देखना है। आड़े भी देखना है, इस बहाने जा आऊंगी, वो तो तम लिकड़न नहीं देंदे ढूंढ में तै, काम ए कोनी बना सारा दिन इस ढूंढ का। मेरी बात सुन, टाइम देखा कर, ये खेत में काम सै, वो छिड़या पड़या सारा। छोरी चली जाए तो ही करे हैं, आंट भीड़ में काम आने वास्ते। तो मैं नाटदा कोनी, चली जाइए। चली जाइए, जद जान की कहूँ, जदे लाग जे कहन। तू मेरी बात सुन, एक बार काम हो ले है, फिर चली जाइए। और ऊपर तक किधर है? प्रतीक कित जा रहा है? पानी की पीपी लेण खंदा आया था, मैं ले पानी की पीपी लिया, पीण का पानी कोन रह रहा। उसका भी जमा ध्यान नहीं पढ़ाई में। पढ़ा कड़ा था, उसका मास्टर का भी फोन आया था, वह तामे थी कापी कूपी कोनी खुलाओ के घरां। मैं कहा, बाप तो किमे करे कोनी, मैं बाप के करूं? न्यू बता एक बात है, बाप खेत में करे, घेर में करे, घर में करे, कड़े कड़े मेरा बाप? इब तू मन्ने न्यू बता, घरां फोन करया था के तेरे बेबे कानी तन्ने? ना, उड़े तो ना करया है। क्यां तै? दाऊ आड़े दाऊ रवे, पूजा, के दिक्कत है? पूजा तो दाऊ रवे है, उसकी माँ जाए पाछे न्यू है, मामा मामी की याद भी आंदी तू होगी। बावली है, मेरी बात सुन, वा बेबे अनीता रही है ना, उन्ने बहुत प्यार तै रखे है वा। हाँ, न्यू तो प्यार तै रखदी होगी, नहीं तो फोन फान तो आए ले रो छोरी का। ना, ना, कोई दिक्कत कोनी, जमा प्यार तै रवे है और उसकी भड़क ना लिया कर, ठीक सै? मन्ने उसकी भड़क कोनी हो रही, मन्ने घरां जाण की भड़क हो रही, तू नाट गया। टेंशन ना ले, मैं जमा राजी होके भेज दूंगा और भेज के दूंगा, छोड़ आऊंगा तन्ने। कद छोड़ आओगा? ये बड़ा काम हो ले है खेत का। फिर वो काम पा गया। तू एक काम करे, भूखा मरूं हूँ, रोटी घाल दे। रोटी घाल दे। जा, मैं हाथ मुंह धो। बनाई है कोनी, मतलब, मैंने सोचा ताती बना दूंगी तो दावेगा। तो ठीक सै, मैं हाथ मुंह धोऊं हूँ, इतना रोटी घाल दे। अच्छा। जा। सुन तो सुन रख्या मैंने, रोटी घालनी रह रही है। रमित। हाँ भाई। के ज्ञान भाई? बढ़िया। कित जा रहे हो तुम? तन्ने ना एक बार चाचा दलीप कानी जाके आवां थे, थोड़ा आदमी इकट्ठे हो रहे थे, पंचायत पंचूत थी। क्या चीज की? वो अपना गौशाला कोनी? हाँ। या सारी फूट ली उड़े जमा ए। अच्छा। गां गूं भी दब ली। कद हो गया यो काम है भाई? ये भी पाछे बारिश आई थी इसमें। अच्छा। और किमे देखा ना जा। चंदा इकट्ठा भाई, और उड़े अपना शुरुआत कर दो, युवा पीढ़ी आगे चलेगी ना इसमें। तो बताओ भाई, अपन के योगदान दे सकां? भाई, न्यू है। 11,000 तै कर ल्यो बस शुरू। 11-11 कर लेंगे आपां तीनों भाई। अच्छा। और गाम में चंदा कर लेंगे। यार, बढ़िया काम है ये तो। अरे, या साइड सी बन जाएगी, बेचारी गौ माता परेशान होंगी चमासा में, तब का कोनी। सही है यार, और तो देखिए बारिश बुरिश और आंधी में ऐसे ही सांग हो रहा है। मुच्छर भी आ रही, न्यू है, एक बारी साइड लाग जाएगा, आंधी में तो बची रहेंगी ये। चलो, यो बात तो अच्छी है, कहीं ना कहीं ने यो पहल तो करनी ही थी। चलो बढ़िया, अपना धोरै तो हो जाएगा। हाँ, धर्म को काम है भाई, धर्म का काम। सारा खराब होने में यार दिक्कत भी होगी। वे कहाँ थे फिर सारे इकट्ठे होके, बोले, बड़के हैं जितने युवा पीढ़ी चल रही आगे, जब आप एक में आके बढ़ सका भाई साहब, गौ माता का तो फिर वो एक बार पे शुरुआत कर लेंगे ना, फिर और गाम राम सारा ला देगा। सही बात है भाई। गाम राम गाम राम में हो है। बिल्कुल, ये बात तो सही। और मैं कहूँ एक पानी की खेळी और बनवा दियो यार, मतलब न्यू है कि भाई गाय आती फिरती डोलती फिरती पानी तो पी ले कम से कम। हाँ, यो काम भी भाई बढ़िया तेरा। चलो, अच्छी बात है। चलो, इस मैटर पे भी कराएं बात, चल, चलांगे उड़ै पंचायत में। सरपंच भी आ रहे हैं कि? हाँ, सरपंच भी आ रहे हैं, बताओ, हर मेंबर मेंबर कई इकट्ठे हो रहे हैं उड़ै, चल, चल। वो गौशाला पड़ी जब गाय कोई कहीं के मरी है, पांच सात गाय गू मर गई। अरे यार, ये दब गया, नुकसान नहीं है। गलत काम होगा भाई। फिर इसे बात खातर थोड़ा चलन लाग रहे हैं भाई, हम दिखावांगे कि मैं करेंगे, मैं आप सही होगा करके चलांगे। अपने पहले उठाओ, एक बारी पहल करो भाई। अपना उरा तो पहले ही मन बना चल रहा, कह दें भाई हम अपना योगदान दे रहा, गांव में जो भी योगदान देना चाहे तो वो अपना योगदान दे सके, और नहीं फिर अपना जो बनेगा, हाँ, वो करांगे। अपन तो करना है। हाँ, आ जाओ फिर, चलो। चलो, चलो। बाबू देख ना, अगले महीने मन्नै कॉलेज में एडमिशन लेणा है और वो भी भिवानी, और तो ना मेरा एडमिशन करवा दो इब। बेटी, छोड़ दे इन कॉलेज कालेज के चक्करां नै, समझ गई? 12वीं हो ली तेरी। उस बेबे ने देख, पूजा ने 12वीं होते हैं, अटक दे काम संभाल लिए थे घर के। बोल बाली, अपना काम में ध्यान दिया कर, तन्ने भी अगले घर जाना सै। तो बाबू समझ समझ का फर्क है, अगली ने कोनी पढ़ना, मन्ने पढ़ना आगे। के धरया है पढ़ाई में, के बन जाएगी? छोटी बन जाएगी, के बात है? न्यू कहे कि मन्ने पढ़ा दे, आगे बता किस कॉलेज में, शहर में धक्के खाती हांडेगी छोरी, मैं तो न्यू कहूँ सूं। ये है ना, तेरी लब लब जबान ना बंद कर ले, घणा ना बोल्या कर। छोरी कहवै सै ना, वो ठीक कहवै सै। और बेटी, न्यू बता, कित एडमिशन करवाना सै, उड़े करवा देंगे। मन्ने भिवानी करवाना है माँ। तो फिर क्यां नै खाई बेटी? तेरा भाई रहा, तेरे से तेरी माँ रही, बड़े रहा बाप, कौन पूछे इसने, बैठ के बतुआ ने। हाँ, ठीक है बेटी, तू क्यां नै खाई जब तेरी माँ सै भाई, वा भी तो बेटी सै। उसका नाम मत लेवे, समझ गया? उसकी क्या पढ़ाई सटवा दी फिर? अरे या इसी के करके सड़ा रही है। 40% तो ऊपर इसके नंबर आते कोन्या क्लास में, वा छोरी 85-90% ले आया करती, उसकी पढ़ाई बंद करवा दी। ये कहा, तू उसकी पढ़ाई क्या छुटवा दी? हाँ। लड़का तन्ने बेरा के कहेंगे लोग? एक तो अगला घर जागी वा, के कहेंगे, माँ मर रही थी, मौसी आ रही थी, इसती लखण कोनी सिखाया। मेरी जामी होड़ी सै, मैं तो इबे माँ जीऊँ सूं इसकी, इसने किमे ना सुणनी पड़े, इस दिमाग में सै किमे कोनी, खोपरा में तो था भरे आइयो। तो वा तो काम धाम कर भी ले है, और इसने देख के कर ले सै वा, मेरा बाप का सिर कर ले है के वा? ना बोल्या कर इतना, ना मेरा बीपी तेज करया कर। तेरा बीपी तेज रहे है भागवान, मंदा को दो हमेशा, तू तो घोड़े पे सवार रहे सै, इसके खुर देखिए। अब बेटी ये खुर सै, खुरपे सै। फालतू बोलण की जरूरत कोनी है मेरे सामने तई, ठीक सै? पंजा तोड़ा देने की कोई जरूरत कोनी। जामी थी ना, जिब एक हाथ कर्जा पाट्या था, न्यूए ना आई या धरती पे। अच्छा। हाँ। ठीक सै, पापा की परी है या, ना मेरा हो तो। हाँ, तो ठीक सै, तन्ने के हाजमोला खा के जामी थी, मेरा कोई हाथ कोनी के इसी बात कहने लायक। हाँ, मन्ने हाजमोला खाया था, तन्ने खाया था गोबर। सत्यानाशी माणस, बेरा लगे। खा तो लूं मैं गोबर, पर तेरा झूठा होना चाहिए। अरे माँ, रहण दो, कलेश ना करो थामे, करवाना है करवा दियो। बेटी, इसके चक्कर में ना पड़े तू, बाप कोनी कसाई है यो, यो तो चाहे न्यू सै, अक एक बस वाह वाह रही जा, और या तो नाम निशान मिट जा। किमे नी माँ, वा भी बहन है, कोई ना, कोई बात नहीं। ए बेटी, बताऊं तो नहीं। कोन्या है जरूरत तेरे लपोसिया की, रहण दे, जाणू हूँ मैं, जिसी तू सै, के जाणे तू? तेरी माँ सै। ना के जाणे तू इसा? न्यू बता दे जाणे के है? क्यों मुंह फुला मेरा? मैं बाड़ा बक दूंगी, बस दा उंडा लागेगा। तू तो लाग रही है बकण, जबकि बके है तू, और करे के है? तेरे ते कहा जाना है, उतने चौधर के फार्म भरया कर, फालतू नहीं। नए बाल जा रहे हैं, तो इस तो फालतू उड़ा दूंगी। हाँ, कोई बात ना, मेरे तो रहे कोना रहे, के उड़ाओगी? न्यू बता, कितने पीसे लागेंगे? माँ, लाग जाएंगे 10 हजार तो। बस, मिनटां में सै इतने। एक तो बावली, मैं तो सोची के बेरा कितने आग में सै, क्यां नै खाई ना माँ, एक साल की फीस चली जावेगी ना फिर ज्यादा। अच्छा, एक ही साल की? हाँ, एक साल की चली जावेगी। कोई बात कोनी, अच्छी पढ़, अच्छी कर, ऐश कर। 25,000, 25,000 रुपये तेरी माँ का लोग ले आओगा? कितना? मेरी माँ के लोग ते जाण की जरूरत कोनी है। जब मेरा गुस्सा उठ गया तो तेरा खून पी जाऊंगी मैं। मार दूंगा लोग ते जाण की। तेरी माँ ले आओगी? क्यों मेरी माँ तो ही जावे? मैं आ रही हूँ ना आड़े। तू ले आओगी? हाँ, मैं ले आऊंगी। कितने ले आओगी? चाहे किसे घर पाड़ के ले आऊं, मेरी बेटी तो जरूर पढ़ाऊंगी। चल, क्यों आंखां मारे पटेल लेके? भाई, कसूता ए काम सै, एक नै काख में, एक नै लात में। पनवारी, कराणा पड़ेगा एडमिशन, ना तो या तो घर का आग ला देगी भाई। के करां, मरते क्या ना करते। हाँ माँ, हाँ, हाँ, मैं तो ठीक सूं, तू बता। अच्छा है, फिर भाभी ने क्यों भेजे थी जब तेरे ते काम ही ना होवे? माँ, मैं पूछूंगी माँ ते, जब भेजेगी तो आ जाऊंगी। ना, ना, काम कुम की कोई दिक्कत कोना। हाँ, हाँ, ठीक सै, तो आ जाऊंगी मैं। कल आ जाऊंगी। हाँ, हाँ। काट दे मन्ने, अक एमी लगी रहोगी। ठीक सै माँ, करूँ मैं थोड़ी देर में। क्या हो गया? क्या हो गया? फोन में लगी रहे सारा दिन, और किमे काम ना है तन्ने? माँ का फोन आ रहा था। तो माँ का फोन आ रहा था, इतनी देर बात करेगी के? कितनी देर कर ली? 5 मिनट फोन करया है मन्ने। अरे मैं तो डेली देखूं, जब ये फोन पे लगी रहे तू। फिर किमे दिक्कत है आपने, मैं अपनी माँ से बात करूं? मन्ने कोई दिक्कत कोना, लेकिन मैं थोड़ा घर का काम पे भी ध्यान दे लिया कर। तो घर का काम करण खातर नौकरानी रही रे। किमे घणे ना बोल रही है? घणी के बोल दी इसमें, सही कहूँ हूँ। नौकरानी क्यों है वा? तो और के है? अच्छा, वा भी तो इस घर की छोरी है। छोरी है तो हिस्सा दे दे उसते। तो देऊंगा, के दिक्कत आ रही है बता? क्यां का हिस्सा देवेगा तू? सागी भाण है के तेरी वा? भाण भाण होवे, सागी हो चाहे दूसरी हो, समझ गई? हाँ तो फिर एक काम कर, सारी प्रॉपर्टी ने बांटिया, क्योंकि सारा गांव की तेरी भाण ही लागे सै। ओहो, जो घर में है वे ने तो संभाल सकां कम से कम। ठेका ना ले रख्या किसी का, के बेरा किसका, छोड़े ना। सुन। फालतू और। के बोलण लाग रही, शर्म आवे तन्ने? हैं? इसा तो मैंने कुछ बोल्या भी कोना, जिसकी वजह तन्ने मेरे पे हाथ ठाया, और तन्ने उस छोरी की वजह ते मेरे ऊपर हाथ ठाया। उस छोरी को ना, वा भी इस घर का हिस्सा है, समझ गई? अच्छा ना करया मैंने। तू भी कहीं की बेटी होगी। हाँ तो? तो बोलती हाणी नू देख्या कर, के बोलण लाग रही हूँ मैं। मैं तो सही बोलूँ हूँ, पर तू अपना देख ले इब, ठीक सै? के दिखाओगी? के करेगी तू? वो तो टाइम बताओगा के करूंगी। तन्ने मेरे पे हाथ ठाकर ना बहुत बड़ी गलती करी सै। अब देख मैं के करूंगी। और भी लेगी दो चार। हाँ ना। ए, कित जा रही थी? भाभी, मैं लेके गई थी, सारा मरवा। चुप, बीच में ना बोल्या कर सारी हाण। और तू किस तै पूछ के गई थी? भाभी, किस तै? मार लग रही है इससे। मैं नू कह रही हूँ, बीच में ना आया कर मनीषा, कई बार समझा रखी है। बात ना हुई, या तो मेरे गेल गई थी फार्म भरवा। चुप हो जाएगी। माँ, इसने समझा ले के, तो बीच में नहीं बोलेगी। तो किमे बात भी हुई होगी। बात है, या बताओगी बात तो। मैं नू कह रही हूँ, फिर उसका तू चुपचाप खड़ी रह। तेरे ते कह्या जा ना, इतना ही करया कर। हाँ। फालतू ना बोल्या कर बीच में। तेरे किमे घणे पाँव निकल रहे हैं? बिना बताए घर ते बाहर जाण लागी तू। भाभी, मैं क्या भाभी? ये लखन दे रखे थे तेरी महाराण ने, हैं? सौतेली, बिना पूछे। आज तो तन्ने इस घर ते बाहर पाँव धर दिया है, जे आइंदा तन्ने कदी ये गलती करी ना। पूजा। के विचार क्या यो? के बात बेटा? नीता, के यो? अरे के था के? बिना बताई भाई बाहर चली गई यार, गवाह बिना की। अब देखण लाग रे, मार ला एकदम तुम इसका। तो गलती क्या? बिना बताए। एक तो घणी ना बोला भाभी, तन्ने के बेरा छोरी किस तरह रहा करे। जे तन्ने इतनी अच्छी लागै थी तो लेके गई हो। तेरी ननद मरी जी ते क्यों छोड़ के गई थी तू आड़े? माँ, ये बात होगी, अच्छा। ये ले जावांगे, कौन छोड़ा है? मैं बताऊं ना असली बात है, बाहर जा जा नए नए खसम बनाओ सै या। देखिए तो ना। किमे बात ना है, मेरे गेल गई थी, किमे बात ना। किमे घणी ना बोल रही है। के गलत बोलूं? सही बताऊं, जिसे तेरे भाण के लक्षण सै ना, उसे तो बता ही जावांगे। अरे बनवारी जी, के चाल रहा घर में अपने यो? हम तो राजी होए थे जिस दिन तू इस घर में आई थी, हम तो न्यू सोचां थे म्हारी बहन जी ने माँ मिलगी, हमने कोनी बेरा तू इसी डांड लिकड़ेगी। ए, के बोलण लाग रही है? अपनी औकात भूल गई होगी, सारा घर डाट रख्या है, आई सै काल की मुश्ती। अनीता बेबे, या चुप हो जाएगी, लेकिन हमने नहीं बेरा था तू इतनी। के कोनी बेरा था? ले मैं बता दूं, न्यूए ना पड़ी और बड़ी, जेर ना छोड़ के गई थी, बात म्हारा मन मन हम सब भी फोन करते। अच्छा, हमने के कर रख लिया तेरा? के बोली? हाँ? तो बोल रहे मत। पिया हमने दिया तेरा, खुद ही मान देने लग रहे। तू रहने दे। फर्ज निभा दिया। ले जा ठा के। हाँ। डट जा, डट जा। तू बोलण ना। आप तो जिंदे मर गए। तो मैं के करूं रिश्तेदार, मन्ने तो बोलण को ना देना। बार बार मैं ले एक बात कह दे, न्यू कह दे, मैं मरण चाल पड़ी, मैं कुएं में कूदण चाल पड़ी। मैं तो न्यू सोचूं भाई, क्यूकर है ना इस घर की शांति भंग ना हो, लेकिन तो तन्ने आज देख ले, सारे में भांडी फोड़ दी, सारे में भांडा फोड़ दिया, किसे ने नहीं बेरा था, सब ने बेरा पट गया। बाबू, सारी गलती तेरी इस सौतेली औलाद की सै, मेरी माँ की कोई गलती कोन्या। इसका कानी आंगली ना करे बार बार। तू भी किसे की बेटी है। एक तो सै ना बोलणा सीख ले, कित बोलण लाग रही है, किसका घर में बोलण लाग रही है, तेरा घर अच्छा, तेरा कल्ली का घर कोनी यू, इसका भी एक साड़ा। कौन है? क्या था आके? कौन सा आके? डट जा है, ओ डट जा। सुन माँ, एक बात बता। छोरी का हक ना होया करे। इंगाने बात कर, मेरी बात सुन इंगाने। जा लिया, छोरा का हक है, छोरी का कोनी होंदा। नू मन्ने एक बात बता। जमाना बदल गया। जो तू इसकी गैल करण लाग रही है, अर काल ने यो इसकी गैल होता, फिर? न्यू क्यों होगा? ले, यो और न्यारा आया, मन्ने तो बेरा ए कोन था। न्यारा के है? बदल रहा है। ओहो। तेरा तो हमें ना कोन था, तो हमें फोन नहीं करा तो। माँ, माँ होया करे, सौतेली, सौतेली हो चाहे खुद की हो, समझ गई? क्या तो बोलण लाग रही इतना? तू क्यों, सही कहूँ? हाँ, देख, सच्ची बात। खुद के कर्म ना दिखते थमने। क्या बात है, तू बीच में ना बोल। ठीक है, हमको नहीं बोलना। तो ले जाओ अपनी भाण की। मेरी बात सुनो, इसकी तो रोटी बाहर है ना, हाँ। हम ले जावांगे। अरे ले जा ना। एक बात याद रख, इसका हक सै इस घर में। और दुआ के रहूंगा। तो है। हाँ, मैं। तेरा वर्गे बहुत आ लिया रे। हाँ। चलता बणो रे। देखे, फालतू बोलण की जरूरत नहीं सै। इतनी सारी बात चुपचाप सुणन लग रहा था, इसका मतलब यो नहीं सै, हाथ में तेरे नाम की चूड़ी पहन रखी सै, सै क्यों नहीं छोरी का? तो फोड़ रखी तेरी। रुक जाओ रिश्तेदार, मैं करूंगा समाधान। मैंने सोचा था, कोई बात ना, यो घर डटा रहे, बसा रहे, लेकिन नहीं, लुगाई तू कोना चाहती यो ढूंढ बसे। अरे या मेरी बेटी मन्ने अपने ते भी फालतू लागे है, अरे इसे की खातर मैं चुप रहा, और आज इस छोरी के जान की नौबत आ गई ना, तो मैं कहूँ सूं, ये घर का मर्द मालिक, मालिक कैसे है? मैं मेरी बेटी का हक मेरी बेटी ने तय करूंगा, मत रखे। और मैंने कहूँ रिश्तेदार आड़े है ना, बेशक मत छोड़े, इन्हें मेरी बेटी ने अपनी गेल ले जा, इसका हक देने मेरे। बनवारी जी, मैं छोड़ता है कोनी, तमने पहली बेरा पड़ जाओ तो भला हम इसका, ये बताई। इतना जोर लगा रहे नहीं, पहला लगा दे नहीं, ये नौबत नहीं आती। तो जा, बेरा ही पाट्या मन्ने तो, जमीन का टुकड़ा पर रोला हो रहा है यो। मन्ने ना बेरा था इतना लालच आ गया तेरा। और छोरी का हक, छोरी का कोई हक ना होंदा, खैच जाड़ दे। म्हारे कोनी लालच आ रहा, लालच आ रहा तेरा। आ जा ले तू। लालच सब पे तो आए। एक काम कर रिश्तेदार, इनके नू कोने जच्चे, या नू सोचे है कि वो झूठ बोलण लाग रहा है, लेकिन मन्ने कदे झूठ नहीं बोली, आज भी सच्चाई बोलण लाग रहा हूँ। चल, मेरी बेटी ने लेकर चल कोर्ट में जा, कागज तैयार करा के इनके थोबड़े पे मारे, अरे ना, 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 पटेगा। मैं बताऊंगा, मैं क्या चीज हूँ। जमीन के पाछे रख दे। अब वो किस तरह हो जाएगी? चल के जा, ओड़े आ लूंगी और ओड़े फांसी खा के मर जाऊंगी। मर जा बेशक, ऐसी माँ की हमने जरूरत भी ना है। ऐ तो बढ़िया हम बिना माँ के ही रह लेंगे। रख लिया इन्हें भी अपनी गैल। बेटा, माँ बिना ना सरया करे। के बोलण लाग रहे सै? छोरी, चल तू ए, ओड़े आऊं मैं भी। माँ, यो सब के हो गया? के सोचा था और के हो गया? मन्ने भी ना बेरा था, मैं तो न्यू सोच रही थी, इसने तो ब्याह के काट देंगे रांद, या तो किले की अधिकारिणी बन गई, इसका मामा आ गया बीच में, बेबुद्धि का ले गया। इब के करां पी? चालां पी भी चालां, और कोर्ट में आगे खड़ी होऊंगी मैं, चालां। किम्मे ना धरया माँ। माँ गड़ जाऊंगी, मैं मर जाऊंगी, फिर क्या करेंगे वो? पूजा के पैर पकड़ दे, चाल बेटी। सब किम्मे अपने हाथ ते जा लिया माँ।